चली तो इंतजार खत्म भइल। आखिरकार पावर स्टार पवन सिंह के गाना आज 6:45 पर रिलीज हो गई है। भाई पावर स्टार के गाना खतरा पब्लिक में पूरा उत्साह रहा कि पवन सिंह के आखिर गाना काहे नहीं खावत। काफ़ी दिन हो गई तो कल बता दी कि कल टीजर हुए, आज फाइनली गाना रिलीज हो गई बट DRS म्यूजिक पर। DRS म्यूजिक से भइल बाजी में ईशानी घोष काम कैले बड़ी। बहुत ही बढ़िया रोमांटिक सॉन्ग बावे। जैसे एगो गाना रहे पवन सिंह के जे पतरी कमरिया जिंदगी भर रही है राजा जी, माने वही टाइप के उहे अंदाज में एकदम फीलिंग बहुत बढ़िया बा अंदाज में। पवन सिंह पावर स्टार पवन सिंह के जो फैन रहा थोड़ा सा नाराज रहा तो बता दे चाहते कि पवन सिंह के थोड़ा सा तबीयत जैसे मौसम चेंजिंग होता तो सर्दी खांसी हो गई जौना कारण से गला में कुछ प्रॉब्लम आ गई जौना कारण से होत ना लगाना ओकरा के स्थगित कल गई। तो पावर स्टार पवन सिंह ठीक भइल हन तो गाना परसों के रिकॉर्डिंग हुए ओकरा बाद ओकर टीजर हुए काल, आज पूरा फाइनली रिलीज हो गई बा। तो लगभग में अच्छा रिस्पॉन्स भी मिला था। पब्लिक जो नाराज रहा कि आखिर पावर स्टार पवन सिंह के गाना काहे नहीं खावत, इतना देरी होता तो सब ठीक हो गई बा। फाइनली आज गाना रिलीज हो गई। अब बाकी जे माने विरोधी लोग रहा कि पावर स्टार पवन सिंह के गाना ना आई यू फलान ठेकान, तो हम बता देल चाहतनी कि हर लगन में पवन सिंह के दबदबा हमेशा रहल बा रही। एहू के लगन में पावर स्टार पवन सिंह के ही गाना बाजी, तो ज़्यादा एथी कैला के दरकार नहीं है। फाइनली आ गई बा DRS म्यूजिक पर, जाकर वो लोग इनके गाना सुनी अब पावर स्टार पवन सिंह के मिलियन में पहुंचाई। बाकी हमनी के ये एथी बा। बाकी ये चैनल के सबसे ज़्यादा लाइक शेयर कमेंट जरूर करी, काहे से कि भोजपुरी के हर एक पहले खबर जो आवेला तो रियल RST ब्लॉग पर मिलेला। चैनल के सब्सक्राइब करी, परिवार के बड़ा करे के बा। मिलत तनी सन भोजपुरी के अगला लेटेस्ट खबर के साथ, तब तक खातिर नमस्कार।